आहा। कमेंट, जय माता दी मोर लाडो, लाइक डन। Thank you भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़, अउ हैप्पी नवरात्रि भैया। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हैप्पी नवरात्रि, हैप्पी नवरात्रि भैया। अउ का करत हस भैया अभी? लाइव वीडियो लाइक कर ले हा जी सब्बो कोई। हाँ सिस्टर, सब बढ़िया। अच्छा, लाइव वीडियो लाइक कर ले हा सब्बो कोई। सोवत हस का लाडो? सोवत नइ हँव भैया मैं, हाँ, नइ सोवत हँव। रुका गा, मैं सामने म आत हँव। रोवत हस का? अच्छा, रोवत हस का कहिथस? नइ रोवत हँव गा मैं, हाँ। मैं काबर रोहूँ? रुका, मैं सामने म आत। हाँ, हाँ भैया, आत हँव सामने। अउ बतावा, का का करत हा? जितना झन लाइव में जुड़े हे, सब कोई कमेंट करा भाई। हेलो हरी, हेलो हरी भाई, हेलो, हेलो। चुप ना, काबर रोत हस रे? लाइव ला लाइक कर ले हा भाई सब कोई। ए दीपांशी, ओ दे, ओ हरा वाले ल दे तो। हेलो रुद्रनाथ भाई, राधे राधे, राधे राधे भाई, राधे राधे। देवानंद, हेलो भैया, हेलो भैया। सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना कथे, एला कोन खाही भैया? ये दे पितर पानी ला, आज खेत के नवरात्रि ला मना बुलाटो। हाव भैया, हाव। अभी कहाँ हस भैया तेहा? राम भैया। चल गा, मैं सामने म आवत हवं। आते आगे हो। सफेद मिट्टी, ये का चीज है भैया? ये सफेद मिट्टी, सफेद मिट्टी कहिथस, सफेद मिट्टी काला कहिथे, बता तो। मैं करिया मिट्टी ल जानथंव, भुरुवा मिट्टी ल जानथंव, मटासी माटी ल जानथंव, अउ एक ठो मटासी कहिथे, एक ठो अउ का कहिथे, तेन सब ल जानथंव। तबियत ठीक होइस ओ दीदी? हाँ भाई, मोर तबियत के कोई वो नहीं है, एक एक कनिक म बने लगे लगथे, एक एक कनिक म फिर से खराब हो जाथे। तखतपुर के पास, कति बर के तखतपुर भाई? हेलो ओपी भाई, राम राम, राम राम भाई, राम राम। सब कोई लाइव ला लाइक करा ना भाई, लाइव वीडियो लाइक करा अउ कमेंट करा। अउ बताओ ओपी भाई, का साग खाए हस, खाना पीना हो गिस तो? दोपहर वाला गा, सुबह वाला नहीं पूछत हव। दीदी, महिला मन रिसाथे ता कामा मानथे? कामा मानथे? मैं नइ जानव दादा, कामा मानथे तेला। तैं ह कोन महिला ला मनाबे भाई, तेला बता। चल, तोला का जरूरत पड़ गे कोनो ला मनाए बर? खाना हो गे भाभी? हाँ भाई, मोर खाना हो गे हेवय। तखतपुर ला नइ देखे हस का लाडो? मैं मुंगेली वाला तखतपुर ला जानथव दादा, एदे देती बर के ला। अउ तैं कति बर के म हस तेला मैं नइ जानव, कहूँ तोर गाँव डहर होही तेला। लाइव वीडियो लाइक करा ना भाई, सब्बो कोई जतका झन लाइव देखत हा तेन सब कोई अउ कमेंट करा। सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना। त का साग खाएस देवानंद भैया, त का साग खाएस? मोर भाभी रिसा हे ओ दीदी। त ते मन काबर रिसवाए हो हा? कुछु काहे उल्टा सीधा कहे हो हा, तबे बिचारी हा रिसाए हेवय। हाँ मोर लाडो, ए वाला ही बोलत हय मोर भगवान, मोर दीदी दादा। ओ कति ह तो मोर ममा गाँव ए गा, तखतपुर ह थोड़ा से आगे हे। सुपर, हेलो सुपर जी, हेलो हेलो, कहाँ से? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। अउ बतावा, आप मन कहाँ से हा? कमेंट करा भाई सब। वीडियो लाइक कर लेवा अउ कमेंट करा। तोला बोले भी देना चाहत रे। कोने? कोने, कोने, कोने? आयुष भैया है। दीदी हर भगवान आय ना वो दीदी। दीदी ह भगवान नो हे दादा। कैसे मोर दीदी ह भगवान होई बता। का साग खाए हस रुद्रनाथ भाई ते आज? कहाँ लुका गे वो दीदी? मैं हा ए दे बैठे हाँ भाई, यहीच में सामने च में बैठे हूँ। तख्ती के पास ही है। तखतपुर के पास हे लाडो। अच्छा, मैं गांव ला नहीं सुने हाँ त भाई। रुक जा सुपर, मैं तोला दिखात हूँ कुछ, हाँ। जा, मोर लाइव में अच्छे से कमेंट करना है त तो करा, अइसन ब्लॉक कर दूँ सीधा ऐसे। आज हमर गांव में फिर लाइट नहीं है, त तो तोर मोबाइल में चार्जिंग नहीं होही भाई, है ना? मोर सासू माँ अउ मोर मम्मी ला लाए हव। बने करे हस, बने करे हस। हेलो विवेक भाई, हेलो। अउ दीदी सब बढ़िया, का साग खाए? हव भाई विक्की भाई, मैं ह बढ़िया हाँ, अउ मैं खाए हवं करेला, आलू अउ लौकी। कृषु, नमस्ते सुंदर, नमस्ते भाई। हाँ हाँ, लेके आता हूँ पानी। हेलो भाभी जी, कहाँ से हो? हेलो सालिक भैया, मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। आज फुल चार्ज है। वाह रुद्रनाथ भाई, आज सूरज कहाँ से उगे भाई, तोर मोबाइल में चार्जिंग फुल है आज। ऐसा आए दिन हमेशा देखबे तो चार्जिंग रहबेच नहीं करे, लेकिन मोर बैटरी खत्म है। ओहो, बहुत अफसोस की बात है भाई। हाँ जी, कहाँ से हच सालिक भैया ते? हाँ, रुका गा, मैं अपन लइका बर पानी लेके आत हूँ, वो पानी मांगत हेवय। आ ले, ले पानी। देख, गिराबे मत, हाँ, अउ वहाँ पास रख देबे। ए बार डोंगरगढ़ जाबो लाडो, रेडी रहिबे लाडो। हाँ भैया, हाँ, चल ना, देखत हव, तैं ह लेगे आत हस के नहीं तेला। ठीक। लाइव वीडियो लाइक करा भाई अउ कमेंट करा सब्बो कोई। अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा भाई। महू ला पानी पिलाओ देवो दीदी। हाँ भाई, हाँ। ले ठीक है, मैं लेके आता हूँ, हाँ। मैं, हाँ, बस्तर से हूँ। हाँ, अच्छा, बस्तर से हस भैया, बढ़िया है। अउ बतावा, खाना पीना हो गे हे आप मन के? लाइव वीडियो लाइक करा भाई, अउ नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। थान सिंह सिन्हा, हेलो, हेलो भैया, हेलो, जय जोहार दीदी। जय जोहार भाई, हार्दिक शुभकामनाएं, नवरात्रि की शुभकामनाएं। आप सब्बो कोई ला नवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई, ठीक है। हैप्पी नवरात्रि। जितना झन संगवारी मन हे, सब कोई ला नवरात्रि के पहला दिन के गाड़ा गाड़ा बधाई, ठीक। कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा, लाइव वीडियो लाइक कर लिहा, नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अउ थान सिंह भैया, अउ बता, सब बने बने? पारा, हेलो भैया, हेलो, हेलो। खाना हो गया दीदी? हाँ भाई, मोर हो गे खाना। अउ बता, तोर खाना हो गिस? भांचा हर स्कूल नहीं जात हे का लाडो? भैया स्कूल जात हे, ओकर पेपर चलत रहिसे, लेकिन आज दीपांशी ला बहुत ज्यादा बुखार रहिसे अउ उल्टी होत रहिसे ना, त दीपांशी आज पेपर भी दिलाए नहीं पाइस हे। अउ प्रियांशु के भी तबीयत ठीक नहीं है। हेलो ज्योति बहन, हेलो, हेलो। राधे राधे। हाँ दीदी, खाना हो गए। का साग खाए हस भाई? कैसी हो आप? मैं बढ़िया हूँ ज्योति, अब बताते हैं सब बढ़िया है। मैं बस्तर नहीं गे हूँ दादा एको पइत। सब कोई कहाँ चल दिन ज्योति? कहाँ से हो? पारा भाई, मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। कैसे हैं आप? मैं बढ़िया हूँ ज्योति। राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम बहन। अउ बता ज्योति, सब बढ़िया बढ़िया घर मा? मोनू ना, हेलो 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 हेलो, स्वागत है जी लाइव में। विक्रम, हेलो विक्रम भैया, स्वागत है लाइव में। राधे राधे, राधे राधे भैया, राधे राधे। अउ सब्बो कोई ला नवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई, हैप्पी नवरात्रि। देख रहे हैं, कमेंट नहीं कर रहे हैं दीदी। हाँ। हाँ। हेलो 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 हेलो, हाँ सब ठीक है। अच्छा, काय सब्जी खाए ज्योति? दुर्गा समिति ते कोषाध्यक्ष आस का वो दीदी? दादा, मैं नो हूँ भाई, नो हूँ मैं। हाँ, हेलो राजेश भैया, का होगे नोनी? कुछ नहीं होए भैया, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हैप्पी नवरात्रि भैया, नवरात्रि के पहला दिन के गाड़ा गाड़ा बधाई। हिंदू, आप कहाँ से हो दीदी? हिंदू भाई, मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। अउ बता तैं कहाँ से हस? लक्की साहू। कोनोरा आवत हे। हैप्पी नवरात्रि भाभी जी। हैप्पी नवरात्रि सालिक भैया, हैप्पी नवरात्रि। मस्त। अउ बतावा कहाँ से है राजेश भैया? चंदा काटे गए रहा ना ओ दीदी? हाँ भाई, कल चंदा काटे गए रहेन। मैं भी तो बिलासपुर से हूँ। अच्छा, तैं भी हस बिलासपुर से। कल गए रहे त भैया दुकालू राम यादव ला देखे। मैं रायपुर के हरों। अच्छा भैया, रायपुर से हस, बढ़िया भैया। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया वहाँ रायपुर में? और घर में सब बढ़िया है? खाना पीना हो गया आप मन के? हैप्पी नवरात्रि भाभी जी। हैप्पी नवरात्रि सतर भाई, हैप्पी नवरात्रि। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो ला सब्बो कोई लाइक कर लेवा भाई, और नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। आप सभी को नवरात्रि की बहुत बहुत शुभकामनाएं। Thank you, same to you ज्योति बहन। मस्त कथे राजेश भैया हा। कितना हजार के मूर्ति लाए हा? हमर मूर्ति लावन नहीं भाई, काबर की मूर्ति हा पहले से ही बैठे हे वो मंदिर के वहीं पास ना, मतलब हर नवरात्रि में ओखरे पूजा होथे, दूसरा मूर्ति नहीं लावन हमन, काबर कि वो पहले से ही बैठे हे, वो हमेशा बैठे रहिथे। हाँ, खा डारे। अच्छा, का सब्जी खाए हा राजेश भैया आप मन हा? हैप्पी नवरात्रि, हैप्पी नवरात्रि प्यारा भाई, हैप्पी नवरात्रि। अउ बतावा भाई, कमेंट करा, लाइव वीडियो लाइक कर लिहा सब्बो कोई, अउ कमेंट करा। दूध नहीं मिला बेटा, सर्दी खांसी बहुत ज्यादा है। नहीं, वो सब्जी रोटी खा। राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे राधे बहन, राधे राधे। ते कौन गांव के हरस? मैं क्यों बिलासपुर से हूँ भाई। बिलासपुर से हूँ भाई। मोहल्ला ल झन पूछबे, मोहल्ला ल मैं अभी नहीं बता सकम। हाँ, तय बता सकत हस, तय कौन सा मोहल्ला के हरस तेला। बच्चे लोग ठीक, बच्चे लोग की तबीयत कैसे है दीदी? तबीयत ठीक नहीं है बहन, लेकिन अभी बुखार उतरे है भाई। सुबह ना बहुत ज्यादा बुखार रहिस हे दीपांशु ला। दीदी तोर आवाज हे अलग अलग हे। तबीयत ठीक है ना? नहीं थान सिंह भाई, मोर तबीयत अभी ठीक नहीं हेवय, लेकिन थोड़ा सा ठीक लगिस ना तो फिर मैं लाइव चालू करे हूँ। मोला अच्छा नहीं लगा भाई, थोड़ा सा तबीयत खराब रहिथे। लाइव वीडियो लाइक करा भाई सब कोई, अउ कमेंट कर लिहा। ले तो तै मार ओला। मत मार दीदी। अदे हंसत हे दे भाई हा। आज हमर मड़वा रानी में मोला लगत हे 15 दिन बर झउहा झउहा नेवता हे अइसनहा। हाँ, हाँ, दूध नहीं है और दूध देवा भी नहीं है तोला। अरे बहुत ज्यादा सर्दी खांसी है ना भाई, दूध नहीं पिए। तोर आवाज से ही पता चलत हे तबीयत खराब हे। अच्छा, ए दादा, कैसे होगे मोर मोबाइल? हेलो वीरेंद्र भाई, हेलो, स्वागत है भाई लाइव में। बता, सब बढ़िया बढ़िया? नमस्ते मैडम जी, क्या आपसे बात कर सकती हूँ? हाँ जी छोटू भाई, बात कर सकत हस। मैं बात करे बर बैठे हूँ भाई, लेकिन बढ़िया बढ़िया बात करी। हाँ, सब कोई दे करत हे वैसी। राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम ज्योति बहन, सब बढ़िया। मैं बिलासपुर से। अच्छा वीरेंद्र भाई, मैं भी बिलासपुर से। आप बता, सब बढ़िया था? जय जोहार नीला राम, जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ जी, आप छत्तीसगढ़ से हो? हाँ छोटू भैया, मैं छत्तीसगढ़ से हूँ। और बता तैं कहाँ से हस? ओहो, नीला ड्राम, हाँ, ड्रामा, हाँ, हाँसत हे वह कतका हो। और बता, सब बढ़िया? YT, hello, hello, कहाँ के हरस? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ भाई। और बता तैं कहाँ से हस? BK Sahu, hello BK Sahu भाई, जय माता रानी की दीदी, जय माता रानी की, नवरात्रि की हार्दिक शुभकामनाएं भैया सब कोई ला। ए दादा, ए दादा नीला, ए दादा बिलासपुर में। त आप मन कहाँ से हा? तेन तापमान लिखा हे। मैं बिलासपुर म कहाँ पास से हा तेला, सॉरी भाई, मैं नहीं बता सका। अतना सर्जन। हेलो पवन भैया, हेलो, हेलो, हेलो। अचानक सोच में पड़ गए वो, सही मा नीला। हाय दीदी कथे, हाय विशाल भाई, हाय, हेलो। ए दादा, का होगे नीला? ए दादा, मोला नी जाने वो, नइ जाने मैं हा तोला, तैं हा कोन अस तेला बता ना, त मैं जान डरहूँ। ओके करत हे वीरेंद्र भाई हा। चिन्हे नी हस, नइ चिन्हात हस नीला, नइ चिन्हात हस ओ। भाभी जी, मैं भी छत्तीसगढ़ से हरों, गुरु घासीदास जिला से हूँ। अच्छा, गुरु घासीदास जिला से। बहुत बहुत धन्यवाद भैया मोर लाइव म जुड़े बर। अउ बतावा, सब बने बने? ईश्वर साहू, हेलो ईश्वर भैया, स्वागत है लाइव म। हेलो भैया, हेलो। बिलासपुर में देखने वाला मैं। हेलो दिग्गू भैया, हेलो, स्वागत है भैया लाइव मा। हेलो भाभी जी, राधे राधे, राधे राधे दिग्गू भैया, राधे राधे। मैं तो वो, तैं कोन अस नीला, तैं कोन अस? मैडम जी आप दुर्ग श्री गाँव को जानती हो? नहीं छोटू भैया, मैं नहीं जाना। ए दाई, कोन अस दाई, बता न वो, कोन अस ओ, कोन अस ओ? नीला मस्का वो, नीला तैं नीला मस्का। बहन हरों दाई। हाव, बहिनी हरस त कोन बहिनी हरस? अउ कोनो नाव हवय कि नहीं? बने, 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 YT भाई, बने, बने। ए दाई, का होगे दाई, बता न वो दाई। बिलासपुर तोरवा चौक से। अच्छा, बिलासपुर तोरवा चौक से हस भैया, बढ़िया हे। अउ बता त काय करत हबे? हाय, हेलो, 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 हेलो। नीला ड्राम किसके नाम है? मैं का जानव भाई, नहीं बतावत हे। हाय, हाय भाई, हाय भी। हेलो सुशांत भाई, हेलो हेलो हेलो। कौन है डीपी में? लड़की है डीपी में तो। नीला, ते कोन अस बता ना। जय श्री राम, जय श्री राम आनंद भाई, जय श्री राम। नहीं हूँ नीलम। अच्छा तो आप कौन हो, बताइए ना प्लीज। हाय सुशांत भाई, हाय। मेरा नाम है, आपका नाम है। नीला ड्रम तो पहचाने पहचाने लग रहा है। हाँ भैया, कोने पहचान तो भैया। हाँ रे मोर बेटा, दूध नहीं मिला, नहीं मिला, नहीं मिला। सब्जी रोटी मांग खाबे, बता दे। का रे? रुक, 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 रुक। रुक ना, लेके आप ना। और ना, दूध पिए से ना ऐसे गला मार जाथे ना, तो फिर गला ना बंद हो जाथे, फिर सांस नहीं ले सकबे, एकदम खांसबे। तो ना दूध नहीं मिला बेटा, सब्जी रोटी खा। हाँ। बिस्किट खाबे देवा। दिवांशी, मोबाइल कहाँ है? ओए, मोबाइल कहाँ है? दे दे। मोला नी चिन्हे निपोर। कोन अस नीला बहिनी, बता न वो, कोन अस हो? ते राहुल भाई अस का? डीपी देख नो हे, डीपी म कोन दे देख न वो मही तो। कोन अस ओ, कोन अस? डीपी ला मैं कैसे देखूं? इतनी बड़े डीपी ह दिखत हे, मैं कैसे देखूं? ए दाई, बता न दाई, कोन अस ओ, बता न वो। दादा, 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 कमेंट करो, कमेंट करो, करो न भाई, सभी लोग। हाँ भाई, कमेंट करो। ओके, बाय। हाँ, दिक्कू भाई, रुक ना, मत जाना, बिच्चे आज, बिच्चे जात हस। अरे चुप हो ना। रानी, हाँ नीलम, रानी हरस। ले, महू लाइव आवत हों अब वो। तैं हाँ, नंदनी हरस का, नंदनी? दीदी, मोर वीडियो हर बढ़िया नइ लागिस का वो दीदी? बढ़िया लागिस हे भाई। कोन? तैं नंदनी हरस का? तेला नइ, रानी नहीं हूँ। त नंदनी दीदी, नंदनी हरस? हाँ वो, हाँ, नंदनी हरस। भूत। बहुत बेर म चिन्हे हव, बहुत टाइम म चिन्हे हव। लाइव आथव के हस ना त चिन्हे हव वो। ओके, बाय। दिग्गू भैया रुक ना, मत जाना। अउ बता, अउ बता, नंदनी बहन सब बढ़िया बढ़िया? बिकट बेर लग गे वो। हाँ, वो नइ चिन्हात रहे, डीपी ह तो छोट कुन दिखात रहिस हे। तैं कै ठो आईडी चलाथस? का सब्जी खाए वो? मैं ह खाए हव करेला आलू। खाना होगे? हाँ, तोर होगिस खाना, तैं का सब्जी खाए हस? दो आईडी हे, अउ जिया वाला ह, जा चम्मच लाबे एक तो। हाँ, जिया वाला एक नंबर नाम हे, नीला ड्राम रखे हे ता। मोर लो आईडी से कमेंट कोई नी होय। अच्छा, दिखे नी कोई ला। तभे दूसरा जान दिवांशी, ला ना चम्मच ला ना। यही आईडी है जिया वाले। अच्छा, बदल दिए हस का? ला न चम्मच। दाल, वो दाल ना, वो दाल। हाँ, वो कहत हे, भांचा हर का मांगत हे? पकड़ गिलास ला, गिलास पकड़। अच्छा मैडम जी, आपसे छत्तीसगढ़ के बारे में कुछ प्रश्न पूछ सकत? नहीं भाई, मत पूछ, अभी अइसने नॉर्मली बात कर, अभी प्रश्न, क्वेश्चन आंसर मैं नहीं दे सकूँ अभी, ठीक है? तो ना, अभी अइसने नॉर्मली बात कर, अभी क्वेश्चन हुआ झन पूछ मोला, है। हलवा आय का? हलवा नो है भाई, ये है। ए चीटी रे। अउ बता नंदनी बहन, सब बने बने? पानी ल ज्यादा ला लिए हस रे, कम। सबसे पहले बताइए हमारे छत्तीसगढ़ के ग्रामीण देवी का नाम। देख, मैं बोले हूँ ना, मत पूछबे कहिके, ते पूछ ही दिए ना। राहुल साहब कहाँ है वो दीदी? पता नहीं भाई, राहुल भाई मोर से गुस्सा है का, नहीं आए हैं अभी। अब इतने, अब इतने हमें कैसे मिला हूँ? दे दी, हम डाल लेना, दे दे। पता नहीं भाई, नहीं जानव कहाँ है तेला। चम्मच भी दो। काबर रिसा हे वो दीदी राहुल हा? मैं नहीं जानो भाई। अब मोला ये भी नहीं पता ना कि मोर से गुस्सा हे कि नहीं, तेनो नहीं जानो मैं, हाँ। लेकिन अभी लाइव में नहीं आए हे भाई। त का सब खाएस राहुल भाई? कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा, अउ लाइव वीडियो लाइक कर लेवा, अउ कमेंट करा। अउ नया हवन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अउ नंदनी बहन कहाँ चल देस? हमर कोती पानी गिरने वाला है, हमर कोती तो एकदम टकाटक धूप करत हे। हेलो निरवान भाई, स्वागत है लाइव मा। लाइक डन, thank you. अउ बता, सब बढ़िया बढ़िया? गोपाल भाई हाय। हेलो गौरव भाई, हेलो हेलो। कौन गांव से हो आप? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ भाई, बिलासपुर से। मैं गांव के नाम ला नहीं बता सका। हेलो भाभी जी, हेलो गोपाल भाई, हेलो हेलो। मोर वीडियो में बहुत सुंदर कमेंट करे हसो दीदी। कहाँ की रहने वाली? मैं बिलासपुर के रहने वाली हूँ भाई, बिलासपुर से। मैं भिलाई से हूँ। अच्छा गौरव भाई भिलाई से। लाइव वीडियो लाइक कर लेवा भाई, अउ चैनल ला ना सब्सक्राइब कर लिहा, इसलिए पूछा। अच्छा, मैं बिलासपुर से हूँ। कौन सा गांव से हो आंटी जी? वाह जी अंकल। कन्हैया भैया, हेलो हेलो हेलो। मैं हाँ बिलासपुर से हूँ। लाइक डन, thank you गौरव भैया। चुप ना, का हो गया? काबर रोवत हस? हाँ, काबर मारत हस दीपांशी? मत मार ना। हेलो मुकेश भैया, हेलो रेखा जी, जय माता दी, हैप्पी नवरात्रि आप सभी को हार्दिक बधाई। मोला माता रानी के सेवा करे के अवसर मिले हे। मैं पंडा के रूप में माता रानी के सेवा करत हव। जय माता दी, जय माता दी भैया। और नवरात्रि की हार्दिक शुभकामनाएं। अउ बता, सब बने बने? का हो गए आंटी जी? ओहो, ओपी अंकल जी, चुप हो जाना। दीदी, आंटी काला कथे वो? मैं नहीं जानव गा, मैं नहीं पढ़े लिखे हूँ। आंटी काला कथे मैडम जी? जी, देवी जी तो छत्तीसगढ़ के गांव गांव में विराजमान है। अच्छा, हाँ छोटू भैया, हाँ। क्या मैडम जी सदा सिंपल से सवाल का उत्तर भी नहीं दे सकते हैं? मैं तो तोला पहली बोले हँव भाई, एको ठो क्वेश्चन मत कर, मैं ह सवाल के जवाब नहीं दऊँ कहिके बोले हँव ना। नवरात्रि पर्व की हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। ओ दीदी तोला। हाँ भाई, तहूँ ला हार्दिक शुभकामनाएं। ते कोन गांव के हरस राजेश भैया? मैं बिलासपुर से हूँ भैया। मैडम जी कहाँ से हो, क्या काम करते हो? मैं बिलासपुर से हूँ सुरेश भैया, और मैं हर हाउस वाइफ हूँ, मैं ह कुछ काम नहीं करूँ, ठीक है। हाय भाभी जी, हाय भैया, हाय हाय, हाय चंदू भैया, हाय। दीदी जस गीत गा के सुना ना। वो मोला जस गीत गाए ला नहीं आय भाई, मैं नहीं सुना सका। हेलो चंदू भाई, हेलो। अउ बता, सब बने बने? लाइव ला लाइक करा भाई सब्बो कोई, अउ नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा भाई। सब बढ़िया भाभी जी, और आप कैसे हो? मैं भी बढ़िया हूँ चंदू भैया। अउ बता, काय साग खाए हस आज तेहा? लाइव वीडियो लाइक कर लेवन भाई सब कोई, अउ नया हो मन हा चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा भाई सब्बो कोई। करील, अच्छा, करील सब्जी खाए हा। कहाँ से हस चंदू भाई तेहा? कमेंट करा भाई, सब्बो कोई कमेंट करा। बिलासपुर, अच्छा, बिलासपुर से हस भैया तेहा। अउ बता, काय करत हस चंदू भैया? छत्तीसगढ़ के गांव गांव में बिराजे मोर शीतला दाई, मोला सुनाए हो। मैं नहीं गाँव भाई गाना, मोला गाना अच्छा नहीं आय, मोला गाना गाए नहीं आय, मैं नहीं गाँव। हेलो सुरेश भैया, स्वागत है लाइव मा। बहन जी नमस्कार, राधे राधे, राम राम। राम राम भैया, राम राम, राधे राधे। अउ बता, सब बने बने? हेलो यादव भाई, जय माता दी, जय माता दी भाई। अउ सब्बो संगवारी मन ला नवरात्रि की हार्दिक शुभकामनाएं। मतलब तैं सुना कहत हों, मैं ह नई सुनाव कहत हव, लेकिन तहीं सुना दे भाई। कुछ नहीं भाभी जी। का हो गया? कैसे करो? देख रहा था। हेलो युवराज भाई, हेलो हेलो। लाइव वीडियो लाइक करन भाई सब कोई, अउ नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। यादव भाई, लाइव वीडियो लाइक कर ले। अब तक आ सकता है यादव भाई ते, हाँ। कमेंट करा भाई, जितना झन लाइव में जुड़े हैं सब कोई कमेंट करा। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ राधे राधे। अउ बता भाई युवराज भाई, सब बने बने? काय साग खाए युवराज भाई ते हा? कौन कौन उपास है भाई नवरात्रि वाला, तेला बतावा। मैं भूल गे रहेंव लाइक करे बर, सॉरी, नाराज झन होबे वो दीदी। तोला कब याद रहिथे भाई, ते तो रोजे भूल जा रहिथस लाइक करे बर, है ना? अब काय करूँ, गुस्सा होके मैं तो इहाँ हव अपन घर मा, तैं अपन घर मा हस, गुस्सा होके कर का लेहूँ तेला बता। कमेंट करा भाई सब्बो कोई। हेलो दिवाकर भैया, स्वागत है लाइव में। हैप्पी नवरात्रि दीदी, जय माता दी, हर हर महादेव, हर हर महादेव भैया। Happy Navratri, same to you. अब बता भैया, सब बने बने? ले कर देहे लाइक। वो तो 10 के 10 है भाई, कहाँ लाइक होए हे? दिवाकर भाई, लाइव ला लाइक कर लेना। सब कोई लाइव वीडियो लाइक कर लेवा भाई, और नया हमन ह चैनल ला सब्सक्राइब कर लिहा और कमेंट कर देवा। कमेंट करा भाई, लाइक कर देवा, चैनल ला सब्सक्राइब कर देवा और कमेंट करा, ठीक है। कमेंट करा, कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा। का पता कभू मोला गुस्सा होके बात करना छोड़ देबे ता मोला। नहीं भाई, नहीं, नहीं, बात करे ला नहीं छोड़ा भाई मैं, हाँ। हेलो नीतू बहन, स्वागत है लाइव में। राधे राधे दीदी, जय श्री राम। राधे राधे बहन, और नवरात्रि की हार्दिक शुभकामनाएं नीतू बहन। आप बता, सब बने बने? कल कैसे नहीं आए हस ओ? कल ना, कल अच्छा भी नहीं लगत रहिसे, और सब कोई बोलिन कि चल चंदा काटे, ऐसे करके ना, तो हमन चंदा काटे चल दे रहेन माता रानी के। आपको भी दीदी, thank you बहन। चंदा काटे बने। हव, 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 हव। एला सीधा ना, नीतू बहन। Thank you. कैसे डिलीट नहीं होत हे वै दे? अब बतावा भाई, सब बने बने? का साग खाए हस नीतू बहन तैं हा? अभी 5 मिनट के लाइव, तहाँ ब्लॉक कर देबे, अउ आही त ब्लॉक कर देबे दीदी। ओला ब्लॉक थोड़े करहूँ, सीधा ब्लॉक, हाँ जी, सीधा ना ब्लॉक करहूँ ओला मैं, तारी आही त। कामा काटे वो दीदी चंदा ला, हंसिया मा के टांगी मा? हमन हा भाई कुछु मा नइ काटे हन। सलगा बड़ा अउ करमत्ता भाजी। ये सलगा बड़ा काला कहिथे वो बता तो नीतू। हेलो पिंटू भाई, हेलो हेलो। आ बता पिंटू भाई, सब बने बने? ओ, लाइव वीडियो लाइक करा भाई, अउ कमेंट करा। ढीला बड़ा, ए काला कहिथे नीतू, बता ना वो। आज बहुत गरजत हे हमर गांव में। अच्छा, राहुल ला पूछबे। राहुल ला का पूछूं? कहाँ से हो भाभी? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। सुपर चैट कर त बताहूँ। ले ठीक है, मैं सुपर चैट करत हूँ। हाँ लेमन भाई, सही में कोई सुपर चैट करा। दीदी, अउ तैं मोला फोन काबर नइ लगास ओ? भाई, मोला टाइम नइ मिलय लगाए के फोन, त मैं नइ लगाए हूँ भाई। दाल ला पीस के बनाथे जी, ओ बड़ा बनाथन हमन ह ना खाए बर, ओही ला बोलथे का? ओही ला सब्जी बनाबे तेने ला बोलथे सलगा बड़ा करके। खाए बर बड़ा बनाथन ओही ला ना, ओहीच ला सब्जी बनाथन। बिलासपुर में कहाँ से? बिलासपुर में मैं बिलासपुरे से हूँ। त हमन तो सिर्फ बड़ा सब्जी कहिथन, सलगा बड़ा नइ कहन हमन हा। त ना मैं कहा, एला तो हमन बड़ा सब्जी कहिथन, त सलगा बड़ा काला कथे, ओला कइसे बनात होही, अइसे कहिथन। अउ बिना तले बनाथे, ओला डुबकी अइसे कहिथे, है ना? अउ तले वाला ला तल के बनाए रहिथे, तेला बोलथे ना सलगा बड़ा। लाइव वीडियो लाइक करा भाई, अउ कमेंट करा सब्बो कोई। नहीं, बिना तले बनाए हूँ। अच्छा, वही ला सलगा। मोला एक बात मोला क्लियर कर कि तल के बनाथे ओला सलगा बड़ा कहिथे कि बिना तले बनाथे ओला सलगा बड़ा कहिथे? इड़हर बनाथा ओ दीदी तुमन? हव रुद्रनाथ भाई, दुर्गा मैया बैठाए रहे हस दीदी? हाँ भाई, दुर्गा मैया बैठे हे हमर मोहल्ला मा। भाभी जी, आप कहाँ से हो? राजू भाई, मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। तैं आबे त बनाहूँ दीदी। कब बबा मरही त कब बरा भात खाबो? तैं मोला बता, तल के बनाथे तेला सलगा बड़ा कहिथे कि बिना तले बनाथे तेला सलगा बड़ा कहिथे? कहाँ हे सब कोई? एको झन नइ दिखत हे, नइ दिखत हे कोई भी, सिर्फ रुद्रनाथ अउ तैं दोनों कोई बस हवा, तहाँ कोई भी नइ हे। अब एदे दे ब्रिज श्याम आइसे। हैप्पी नवरात्रि नोनी, हैप्पी नवरात्रि ब्रिज श्याम। अउ बता, सब बने बने? सेम टू you. अउ बता, सब बने बने, घर में सब बढ़िया? हेलो शत्रुघ्न भैया, स्वागत है लाइव मा। अउ बता गा, सब बने बने? कमेंट करा भाई। बिना तले बनाथे ओला सलगा बड़ा बोलथे, उही ला बिलहा बड़ा भी बोलथे दादा। ए काय बिलहा बड़ा दादा? खावा बने तो इमन सलगा बड़ा, हम बड़ा ला तल के बनाथन, तेला खाथन हमन, ओह हमला बने लगथे। ऑनलाइन में देख ले वो दीदी, सलगा बड़ा कैसे बनाथे तेला। मोर पास ओतका कन के टाइम नहीं है भाई, काबर के जैसे मैं मोबाइल ला देखे बर निकालथव ना, मोर हाथ से मोबाइल ला झट ले लूट के लेग जथे दे मन हा। मोला मोबाइल नहीं मिला देखे बर। अउ बता शत्रुघ्न भैया, ब्रिज, तुमन सब कोई बतावा, सब बढ़िया बढ़िया। ते उपास हच का दीदी? मैं हाँ उपास रही हूँ, मैं नहीं रह सकूँ दाई, मैं उपास हूँ। अब बताओ कब आया था आपको हिचकी? मोला ना हिचकी कब आइस बताओ, एच लाइव में आहे सबसे शुरू में आइस हे, लेकिन बस दो बार आइस हे। हाँ, सब बने बने तुमन, हमू मन सब बने बने हैं। नवरात्रि के पर्व की हार्दिक बधाई दीदी। तुहू मन ला, सब्बो कोई ला नवरात्रि की गाड़ा गाड़ा बधाई। भांचा हर जानत होही, ऑनलाइन में देखे होही। ए ले, ओखर दाई ह नहीं जाने त ओखर लइका ह कहाँ ले जानही भाई? मेंहा बिना तले बनाथों। हमन तो तल के बनाथन भाई, बिना तले वाला कैसे लगथे मोला? हेलो चंदू भैया, हेलो हेलो। हेलो मंजू बहन, हाय। आज स्कूल नहीं गए हस का मंजू? उपवास हच का? क्या कर रहे हो? कुछ नहीं मंजू, ये दे सिर्फ बैठे हंव बहन अउ बात करत हंव। बता ते बढ़िया हस? हाँ वो दीदी, तुहर सही में 19 एकड़ खेत हिके में। राहुल भाई तीर पूछबे भाई, राहुल भाई तीर पूछबे। खाना खा लिए क्या सब्जी? हमर घर, हाँ बहनी, मैं खाना खात रहे हूँ। हमर घरे करेला आलू की सब्जी। हेलो अरुण भाई, स्वागत है लाइव में। हैप्पी नवरात्रि देवी जी, हैप्पी नवरात्रि। आप सब्बो कोई ला हैप्पी नवरात्रि। नवरात्रि की हार्दिक शुभकामनाएं दीदी। Thank you बहन। अउ आप सब्बो संगवारी मन ला नवरात्रि की गाड़ा गाड़ा बधाई भाई, मोर तरफ से बहुत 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 बधाई नवरात्रि के पहला दिन के, ठीक है। हर हर महादेव दीदी, हर हर महादेव महेश भाई, हर हर महादेव। अब बतावा सब कोई बढ़िया बढ़िया, सबके लाइव वीडियो लाइक कर लेवा भाई, नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिया अउ कमेंट कर। नवरात्रि की हार्दिक शुभकामनाएं। आपको भी नवरात्रि की हार्दिक हार्दिक शुभकामनाएं भैया। अब बतावा कहाँ से आ महेश भैया, कहाँ से आप मन हा? कमेंट करा ना भाई, कैसे कमेंट करे ला बंद कर देथा तुमन हा? लाइव वीडियो लाइक कर लेवा, नया हो मन हा चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा। राहुल भाई कहाँ हस रे, आना जल्दी। हेलो बॉय भाई, हेलो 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 कृष्णा भाई, स्वागत है लाइव मा। Hello hello hello. मैं थोड़ा देर में आत हूँ दीदी, जाबे मत, छत से कपड़ा निकाल के आत हूँ, जल्दी आबे, ठीक है? कृष्णा भैया, खाना हो गए? हाँ भैया, मोर खाना हो गिस। अउ बता, तोर खाना हो गिस? का साग खाए हस? हेलो हेलो कृष्णा भैया, हेलो। आप बहुत मस्त दिख रहे हो दीदी। सही में भाई। क्या सब्जी खाए हो? मैं खाए हूँ करेला आलू की सब्जी अउ लौकी सब्जी खाए हूँ भाई मैं। हाँ, करेला आलू बनाए हूँ अउ लौकी सब्जी खाए हूँ। हेलो रवि भैया, स्वागत है लाइव मा। कौन गांव से हरस? कौन गांव से हरस? मैं हर हूँ बिलासपुर से रवि भैया। अउ बता ते कहाँ से हस? लाइव ला लाइक करा भाई अउ कमेंट करा सब कोई। अकेले अकेले दीदी? नहीं भाई नहीं, अगोरत हों तुहूँ ला, आ जल्दी, साथ में खाबो। रायपुर, अच्छा रवि भैया रायपुर से है। अब बतावा वहाँ मौसम कैसना है भाई? नाराज झन होबे। टाइल नहीं हूँ भाई, मैं नाराज नहीं हूँ तोर से, ठीक है। चल अब कमेंट कर। बादल छाए हैं। अच्छा, अब बता, खाना पीना हो गए रवि भैया? हेलो निषाद भाई, स्वागत है लाइव मा। कहाँ से हस दीदी? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ भाई। अउ बता तैं कहाँ से हस? लाइव वीडियो लाइक कर ले हा भाई निषाद भाई, अउ चैनल ला सब्सक्राइब कर लेबे। हाँ होगे। काय साग खाए हस रवि भैया तैं हा? मैं तोला कहीं सामने से देखे हव तइसे लागथे दीदी। तोर मइके कहाँ हे दीदी? मोर मइके करगी रोड कोटा हरे भाई। बिलासपुर में कौन गांव? मैं बिलासपुर में से, मैं रमेश भैया, मैं बिलासपुर से हूँ। अउ बिलासपुर में कौन से मोहल्ला से हूँ, तेला मैं नहीं बता सकूँ भाई, सॉरी। भारी खुश हे दीदी हर आज, अइसने हंसे हंसे कर, बहुत सुंदर लागथस। हाँ भाई हव, मैं रायगढ़ से। अच्छा निषाद भाई रायगढ़ से। अउ बता, खाना पीना हो गए भाई तोर? हेलो बलदेव भाई, हेलो, कैसे हो मैडम? मैं बने हव भाई, अउ बता तैं हा बने हस? ब्रिज श्याम का कहथे? ब कहथे कि वा कहथे? काय कहत हस तैं हा? कैसे भैया से डर? मैं हा काबर डर्राहूँ भाई कोखरो से? हव गा दीदी, हो गे। अच्छा, काय साग खाए हस भाई? अब ब्रिज तैं काय साग खाए हस? उपास नहीं हस दीदी? नहीं हूँ, मैं उपास नहीं हूँ दादा, मैं नहीं रह सकूँ उपास। तो जो, हाँ, मैं भी खा लिए हूँ भाई खाना। हेलो दुर्गेश भाई, हेलो। हेलो मित्रा भैया, मोर मित्रा भैया आ गिस। सब बता मित्रा भैया, सब बढ़िया भैया? रोबे झन। हाँ, ओए, का करत हस? दे मैम। रोबे झन त महू ला रोवाबे, रोवा डारथस। अच्छा, मैं रोथंव तहूँ रो डारथस, वाह भाई। भैया, मित्रा भैया, ये सफेद मिट्टी का हे भाई, बता महू ला। ओहो, मोला बिदा दे वो दीदी, जाहूँ। अब कहाँ जाबे भाई तैं हा? मत जा कहूँ, रुक। हाँ दीदी, आके सो कपड़ा निकाल के। रुका हो, मैं तुमला सुधार के आवत हूँ। बातें बहुत अच्छा कर लेते हो नोनी, सही में आज पता चलिस हे तोला? आय ब्रिज, आज तोला पता चलिस हे? खुशी, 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 खुशी। जय जोहार छत्तीसगढ़, ये हमर के। जय जोहार। हाँ, बोल ना, दे दे दिवांशी रोटी ला। हाँ, भाभी कहाँ है भैया? हाँ मित्रा भैया, भाभी कहाँ है? अच्छा मैडम जी, हमारे छत्तीसगढ़ के गांव बोरसी में शीतला माता है क्या? आपके बिलासपुर में नहीं है शीतला माता? हवय भैया, शीतला माता यहाँ भी है। हवय, कोई ना कोई जगह हवय शीतला माता, मतलब छोटे वाला भाई, बहुत बड़े वाला नहीं। ये का होगिस? चंदू भाई नमस्ते दीदी का, नमस्ते चंदू भाई, नमस्ते। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया? आगे सो लइका मन ला मार के। हाँ, वहाँ गे वो, तबे तो चुप होगिस ओ। मैडम जी, क्या आप शीतला माता तो हमारे पूर्वजों से पूजा चलती आ रही है, आपको कैसे पता नहीं? ए भैया, छोटू भैया, तोर क्वेश्चन फिर से चालू होगे। का बोलथे, शीतला माता हवय भैया, लेकिन कहाँ पास हे बिलासपुर में, तेला मैं नहीं जानव। ठीक हे, लगे रहो नोनी। अच्छा, तहूँ रुक झन जाबे, सपोर्ट कर। आज तोला पूरा लाइव के बंद होत तक से रुकना हे। अति ला करत हा तुमन, अति ला करत हा, मैं नहीं जानव कुछ भी। गॉड ब्लेस you दीदी, thank you भाई, thank you. हाँ दीदी, सब बढ़िया। बड़ा सोचने वाली बात है। हाँ भैया, सोचने वाला बात है। हेलो हेमा भाभी, स्वागत है लाइव मा। हेलो दीदी बोलत हे, हेलो हेलो हेलो। हेलो बसंत भाई जी, आप कहाँ से हो? से हाँ, मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से। हाँ बहिनी, राधे राधे कहत हे। ए माँ, राधे राधे ननद जी बोलत हे, महू ला राधे राधे कही न वो। कोटा में पार्षद पारा म मइके थोरे हे दीदी। नहीं हे दादा, मैं ओ तीर के गांव के हरव। कामे फोर डारे हसो काला वो? और आप लोग सब बढ़िया दीदी? हाँ चंदू भाई, हमन सब बढ़िया हन। गिर गे हों जी परसों के। दादा, कैसे करत रहे त गिर गे हस हेमा भाभी? ऐसे तबियत अच्छा भैया भाग गे। हाँ भैया, कहाँ? अच्छा, अभी तक से गुस्सा है का, का हेमा बहन भैया? हेलो अंकित भाई, हेलो हेलो, जय जोहार। छत्तीसगढ़ जिला सूरजपुर का लोग हवा नहीं हे काका। अच्छा, तैं हरस। हेलो अजीत भाई, हेलो, स्वागत है लाइव में। लाइव में तो लाइक करा भाई सब कोई और कमेंट कर लिहा। आवाज कम करना रे टीवी के। तोर भैया तो चल बोलिस हे लाइव में, त मेहा आए हों जी। अच्छा, तो भैया कहाँ गायब होगिस? क्या हुआ भाभी जी? तेहा बढ़िया सीता भाई, तेहा सीताराम भाई बढ़िया से कमेंट करबे ना तेहा। फिर सोच लेबे, एक तो मैं ब्लॉक कर दूँ या फिर टाइम आउट कर दूँ भाई। कहाँ कर हवा? मैं अपन घर में हूँ दादा। त अपन कहाँ चल दिस? हाँ, बता हेमा बहन, कहाँ चल दिस? लाइव वीडियो लाइक करा भाई, अउ कमेंट करा सब्बो कोई। गांव कौन सा है? गांव तो कौन सा हरे, तेला मैं नहीं बता सकूँ भाई, मैं बिलासपुर से हूँ, ठीक है। रोशन वर्मा, राधे राधे, राधे राधे भैया, राधे राधे। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक कर लेवा भैया, अउ चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा। ड्यूटी में हे ननद जी। अच्छा भैया, ड्यूटी में हे। हाय, राहुल भाई के दर्शन तो होइच कम से कम, ओखर दर्शन नहीं होइच गा, ओखर होए के प्रमाण तो मिलिस हे। Thank you भाई, सीधा टाइम आउट कर देन भाई। पाकिस्तान से क्या? हाँ, पाकिस्तान से क्या? अच्छा, मैं हिंदुस्तान के हाँ भाई। अभी तो आए रहिस भाभी। भैया तो आ रहिस अभी। देखत हा, नाव हा कतका अच्छा, छत्तीसगढ़ महतारी, अउ काम हा कइसना। वाह रे, हमर छत्तीसगढ़ के इंसान हुआ। हेलो कमलेश भाई, हेलो, हेलो, हेलो। पुराना इंस्टाग्राम, यूट्यूब पर यूट्यूब वीडियो कुछ काम नहीं क्या? पैसा बहुत है क्या? चाय बनाओ दीदी। मैं लाइव चलाहूँ त चाय कैसे बनाहूँ भाई? अभी नहीं बना लेता है, चाय बना के ला। हेलो गौरी बहन, हेलो हेलो। हाँ, का सब्जी खाए हस भाभी? बता हेमा बहन, काय सब्जी खाए हस? हेलो गौरी बहन, हेलो हेलो। माता रानी के कृपा से खूब आगे बढ़ो, तरक्की करो नोनी, और खूब पैसा कमाओ और हमें भी पैसा देते रहो। सही में ब्रिज, ले तो सुपर चैट कर देता। ओए ब्रिज श्याम, सुपर चैट कर देना, त फिर महू देहूँ पैसा, ठीक है? कब से कमेंट करत रहे हाँ, वो कमेंट नहीं जात रहिस हे। अच्छा, अभी पहली बार आइस हे बहन, तोर कमेंट वो नहीं आवत रहिस हे अइसन। रिजू खान, हेलो भाई, हेलो, स्वागत है लाइव मा। दाल आलू गोभी ननन जी कहत हे, यूट्यूब पर पैसा कमाने अकाउंट किया दादा। ओके, चल तो सुपर चैट कर जल्दी से ब्रिज। मोर मोबाइल में रिचार्ज खत्म होने वाला है, कुछ दिन और बचा है। अच्छा भाई रुद्रनाथ भाई, जल्दी रिचार्ज करवा लेबे, तब तो मोला सपोर्ट करे आबे तै। हाँ दया भाई, हेलो दया भाई, हेलो हेलो। ओए जी बुला के। हाँ भैया, कहाँ भाग गए हस? यूट्यूब में नहीं चलता इंस्टाग्राम फॉलोअर इमेज। मैं ह नहीं जानव भाई, ये इंस्टाग्राम यूट्यूब के बारे में। सिर्फ मैं वीडियो बनाए भर ला जानता हूँ, बाकी कुछ नहीं जानव, का होथे कैसे होथे नहीं जानव। लाइक डन, thank you. ए मित्रा भैया, आगिस, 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 आगिस। सही बोल रहा है, और क्या करे, ज़्यादा पैसा आ जाओ तो आजमगढ़ में खाता नंबर पर कर देना। वाह, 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 वाह। मित्रा भैया हंसत हे। सलगा बड़ा अउ करमत्ता भाजी बनाए हो भैया। खेलत हे गुड़िया हा कहत हे। एक बात पूछूं, नाराज मत होबे। पूछ भाई, पूछ, पूछ। घर में कुछ तोर कमेंट ला मैं नहीं पढ़ूं, जा। 650 भेजता हूँ। अरे सुपर चैट करा तो पहली। हेलो मुकेश भैया, हेलो हेलो हेलो। तुम तो करोड़पति ना डाल, 100 रुपया। काय काय लिखथच कमलेश भैया, तैं हा सुघर सुघर लिख ना भाई। हेमंत, तोला दिक्कत होत हे त लिख। दिक्कत होथे के दीदी के वीडियो से? एला दिक्कत होथे तभे तो कहत हे बहन। राधे राधे, राधे राधे गौरी बहन, राधे राधे। सही बोला हूँ और क्या करूँ, क्या करना। हेलो नीरज भैया, स्वागत है लाइव मा। भाभी जी, ए भाई, कैसे कैसे लिखा भाई, बने बने लिखा ना। ए दे, देखा रहा, डिलीट हो गिस एखर चक्कर। सॉरी भाई। अच्छा मैडम जी, आप बता सकती हो हमारे छत्तीसगढ़ में एक कोरी को कितने का बोलते हैं? 20। 20 ला एक कोरी कहिथे भाई। छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़ के अउ अतको ल नइ जानहूँ। अब आगे सवाल मत पूछबे भाई, मैं नहीं बताऊँ। तुम बिहार की रहने वाली क्या? मैं बिहार के नो हँव भाई, मैं छत्तीसगढ़ के हूँ। ए छत्तीसगढ़ महतारी, ते बने बने कमेंट करबे, नहीं त ना सीधा टाइम आउट कर दूँ, ठीक है? बोलना जी, आप कथे मित्रा भैया बोलना। से भाभी जी बने बने हस? हाँ भाई, हमन सब बने बने हन। कैसे वो बाकी मन नहीं आत? हाँ, वो नहीं आत हो, काबर नहीं आत हे, मैं नहीं जानव। बताओ ना जी, कथे बता, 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 कैसे हस वो दीदी तेहा? मैं ह बने हव हेमा बहिनी। काखर मैसेज ह डिलीट हो गे वो अतका कन? रुद्रनाथ भैया, ओखर म हाँ, बोल तोर बेटी से। हाँ, हो देते हैं। मैं का करा था? छत्तीसगढ़ महतारी, तैं जा भाई, तैं ह ना कैसे कैसे कमेंट करथस। जा, 5 मिनट बाद आबे, त सोच ले रहिबे, अच्छे से कमेंट करबे, त तो आबे, अइसन मत आबे। जय जोहार। रेखा दीदी से पूछा था मैं, काय पूछे हस भाई मोर से? हाँ, बताओ ना जी। हेलो नरेश भाई, हेलो, हेलो, हेलो। ए, देखत हस दे, ब्रिज ह कहाँ चल दिस, गायबे हो गे। बाय दीदी, इतना जल्दी गौरी, बाय। रुक ना, मत जाना अभी, थोकन अउ रुक ना। का हो गे? मैं कहाँ से गिल्ला रोटी पाऊँ? हेलो विनोद भाई, स्वागत है लाइव में। हाय, हेलो, हेलो नरेश भाई, हेलो। अउ बता भाई, सब बने बने? आहूँ ना थोड़ा देर में। हाँ गौरी बहन, रेमटा कहाँ चल दिस? थोड़ा से के ओ कहाँ आइस बहन, ओ सिर्फ वीडियो देखत रहिस हे, ओला टाइम आउट करिस तहाँ भागे। अउ बता नोनी, कैसे सुपर चैट करे ला कहे हो तहाँ गायबे हो गए। चल सुपर चैट कर, मैं नहीं जाना। ओए मित्रा भैया, कहाँ हस? मैं चलता हूँ मैं। हाँ भैया, ठीक है, thank you. Ved, hello वेद भैया, नमस्ते भाभी जी, नमस्ते भैया, नमस्ते। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक करा भैया, कमेंट करा। चला भाई, मैं लाइव बंद करत हूँ, आज के लाइव बस यहीं तक। बाय बाय। तो वो दे दो हर तो रोवत हे। ए दे रेमटा हा लाइव ला बंद करूँ कहे हो त हाँ कहत आवत हे, ओतका बेले नहीं आवत रहिस हे भाई। कैसे? बाय बाय। कैसे त काबर अतका टाइम तक से नहीं आत रहे तेला बताओ दे, रुक रुक कहत हे ते, बाय बाय कहत हस त। बोल ना दीदी। नरेश भाई, का बोलव मैं हा? चला नीतू बहन, मैं लाइव बंद करत हूँ भाई। रेमटा नहीं तो मैं कमेंट पढ़त रहे हूँ, सब कोई के बुक ले नहीं देखत रहे हूँ। मैं ना चाय बनाए जावत हूँ, मोर लइका रोवत हे चाय पिए बर। तुमन कमेंट करा अउ नहीं करिहा ना तो बंद करत हूँ, बतावा जल्दी से बतावा, बंद करो कि लाइव ला चालू रखो तेला, लेकिन मैं चाय बनाए जात हूँ भाई। ठीक है दीदी। अच्छा भाई, कहाँ भागत हस नोनी? तै तो सुपर चैट नहीं करत हस, रेमटा नहीं तो कैसे नहीं भागू? नहीं बंद कर कथे, तोर जीजा घर कुछ सामान ले लेके। अउ हाँ ना, हाँ ना, हाँ ना, हाँ ना। अउ पता है राहुल भाई, तै ना मैसेज करेस ना तो मैं नहीं देख पाया भाई, काबर कि मैं घर में नहीं रहे हूँ, कल आज सुबह देखे हूँ। ओ दे राहुल भाई तोला रुके ला बोलत हे नीतू हा। ठीक है दीदी, बंद कर दी। हाँ भाई, सब्बो कोई लाइव ला लाइक कर लेवा ना भाई, अउ कमेंट करा। हैप्पी नवरात्रि दीदी। नीतू बोलिस मोला रेखा ला बोल करके। अच्छा हाँ, तो मैं नहीं रहे हूँ भाई घर में, मोबाइल ला रखे रहे हूँ, लेकिन ना मोर मोबाइल में ना जैसे कुछ भी आथे तो मेरे सामने में दिखथे नहीं कि आइस ऐसा करके कुछ मैसेज भी आथे, कुछ भी आथे तो मोर में ना नहीं दिखाए। तो ना मैं रात को भी नहीं देख पाए हूँ, रात ले ना 10 बज गए रहिस, तो फिर आए हूँ खाना वाना खा के ना मैं सो गए, तो फिर सुबह देखे हूँ भाई मैं। हाँ। कॉल नहीं कर पाए हूँ। अच्छा, हाँ, कॉल करे रहिते ना तो उठा रहिते हूँ। अउ का बोलथे, ओमा आ रहिस तो मोला पते नहीं चलिस भाई, मैं नहीं जाने। तोर का नाम हे नोनी? ओहो, मोर का नाम हे? मोर नाव ला सुनबे तोला चक्कर आ जाही भाई, कि मोर नाव ते झन जान। मैसेज बस करे रहे हो। हाँ, हाँ, मैसेज बस आ रहिस तभे तो मोला नहीं पता चलिस हे। नहीं, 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 नीतू बहन, मैं बदला नहीं ले हूँ, सच्ची मोला पता नहीं रहिस हे भाई। देख, बतात हूँ ना। हाँ ना बेटा, देत हूँ, देत हूँ, चुप, देत हूँ। देख, सबके मा मैसेज आत होही, त ए मेर अइसे दिखत होही, है ना, कि फोन आथे तेनेच बस दिखे ना, त कुछ भी नहीं दिखाए। ए मेर अइसे दिखत होही, ए मेर तो मोर मा नहीं दिखाए। हो गए मोला भाई। नहीं, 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 नहीं भाई, सच्ची मैं बदला नहीं ले हूँ, सच्ची में नहीं ले हूँ। हेलो साहू, हाँ, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। मैं बदला नहीं ले हूँ भाई। लेवा तुमन कमेंट करो भाई, मोर लइका रोवत हे, मैं चाय बना के आत हूँ। किचन के लाइट ला कोन जला हे? कति हे दादा? आयुष, हाँ आयुष भाई, हाय भाई, हेलो भाई, लाइव ला लाइक करा भाई। का हो गे रे? दूध चाय, वो दूध चाय आ पीबे। भिलाई पास भी हे का, नहीं सुने हों। आवा चाय पिए बर सब कोई। अपन अपन घर ले निकला, चाय के बनत तक से पहुंच जाहा। ए, पता है राहुल भाई, वो दिन कितना जरूरी काम रहिस हे, फिर भी तैं फोन नहीं उठाए, ना दोबारा फोन लगाए। का बताऊं गऊ, अब मैं बदला बदला नहीं ले हूँ भाई, बदला लिस हे झन कहिहा, हाँ। ले मैं जात हूँ, मत जा रेमटा, रुक थोकन। मत जा, रुक। ए, रवि भैया तको कथे, महू आत हँव चाय पिए बर। हाँ, हाँ, आ, आ भैया, बिल्कुल आ। चाय बना के दे, चाय पी के जा। राहुल भाई, मैं सुने हँव तैं नवरात्रि म 9 दिन दुर्गा पूजा म पूरा 9 दिन उपास रहिथस कहिके, का उपास रहिथस तैं ह? अउ रुद्रनाथ भाई हवय के नहीं? राहुल भाई वो मोला पूछत रहिसे, रेखा दीदी सही म तोर मइके म 19 एकड़ खेत हे का, अइसे कहिके बता देबे भाई मोला तैं ह। मोर बर दीदी। हाँ नरेश भाई, तोरच बर चाय बनात हँव। सब घर चाय बना ले दीदी। हाव, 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 दिवाकर भाई, हाव। रुक ना राहुल भाई, मैं कुकरी मछरी वाला बात नहीं करूँ, मत जा यार भाई, ए दादा। रुका, रुका भाई, मत जावा। हेलो राज वर्मा, हेलो, हेलो, हाय सिस्टर, कथे हाय, हेलो, अउ बतावा, सब बढ़िया, बढ़िया। लाइव ला लाइक कर लिहा अउ कमेंट करा भाई। अउ नया हा तो चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। जल्दी एक कप चाय पार्सल कर दीदी। हाँ भाई, हाँ, हाँ, हाँ। भाई नो हरों, बहन हरों दीदी। अच्छा, खुशबू हरस तैं, खुशबू हरस, हाँ, याद आ गिस। ले दीदी जा। हाँ नीतू, तैं खुशबू हरस ना, भूल गे रहेंव। देखा। अब चल दिस त मैं का करहूँ, महूँ जात हँव। अच्छा, राहुल भाई रही तभे रहिबे तैं, हाँ। Hello, hello, hello. अभी ले नइ बने हे वो तोर चाय, अतना जल्दी कइसे बन जाही भाई? अभी तो आके चढ़ाए हँव चाय ला। टाइम लगेगा, टेम लगेगा, थोड़ा टेम लगेगा। दीक्षा हरों, मैं खुशबू हरस कहत रहेंव। दीक्षा, दीक्षा, दीक्षा। जल्दी बना चाय यार, जल्दी बनी, आके तेज करके बना दूँ भाई, त का मतलब के ओ चाय ह नइ मिठाही, तेकर ले आराम से बनथे, तेन ह बने मिठाथे, बढ़िया ह। कहाँ गे हा? हमन ह घर म हन अउ बने हन, घरे म हन, इहे बिलासपुरे म। अउ बतावा, तुमन सब बने बने? याद आ गे दीदी। हाँ, याद आ गे। है ना, खुशबू भी ऐसी नाम से आथे ना, तो मैं वही हरे कहत रहे हूँ। नीतू चल दिस का? भैया कहाँ हे? वो अपन काम में गए हे। सब बने बने हव ते? हमन सब बने बने हन। अउ बतावा तुमन, पारा भाई तुमन सब बने बने? कैसे कमेंट नहीं आवत हे भाई, इतना झन जुड़े हवा। का काम करथे भैया हा? ओला तो वही बताही भैया, मैं ह नहीं बता सकंव। वो लाइव में जब आही ना, तो ओखर का नाम हे, का काम करथे, कहाँ पास रहिथन, तेन सब ला वही ह बताही, ठीक है। लाइव वीडियो लाइक करा भाई सब कोई। बर्तन वाला पाठक दीदी, बर्तन वाला नहीं पटकत हूँ भाई, अब मांज धो के रखे रहे ना, तेला जमात हूँ, पटकत नहीं हूँ मैं यहाँ। सब है ना ऐसे फैले रही, फैले नहीं, ऐसे मांज के रखे रहे ना, तो इसी जगह में रखा रही थी, ओला ना जमात रही हूँ। कितना टाइम आही, ओ कितना टाइम आही, तेला तो मैं नहीं जाना भाई, वो रात को आही सीधा शाम टाइम। हाय। चला, मैं लाइव ला बंद करत हूँ, ठीक है? बन गे, हाँ, चाय बन गिस, मैं लइका मन ला चाय देहूँ। तो चला, मैं लाइव ला बंद करत हूँ। तुमन कितना फैमिली हा? हमन बहन मन बहुत झन हवन। हाँ, हाँ भाई, हाँ भाई, तोर लिए चाय भेजत हूँ मैं, हाँ। ठीक है, तो चलो बाय बाय, मैं चाय भेजहूँ जी, सबके मैं पार्सल करहूँ। लाइव वीडियो लाइक कर लेवा, नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। और चलो बाय बाय, नेक्स्ट लाइव में मिलबो, ठीक है, रात को लाइव चालू कर देना। बाय बाय।